ओलग्गी जोहार होरमरिन। एकासे रअदर? एन घुक्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ओन्टे डंडी तेंगोन हाँ, एरा इदिन बआ ख़ने गा ई डंडी ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता बेंजा डंडी हिके। मुन्दा इदिन निमा गे मेन्ता गुट्ठी बरई का डंडी ची लगो अदी ख़ोख़ा बओ का ईद एन्देर डंडी हिके। और संगे संगे मेन्ता गुट्ठी एन्ने हूँ बनई का अयंग जिया लीला ता एकदा डंडी हिके, मतलब एका खंधा ता ई डंडी होचका रई, एन्ने लेखा मेन्ता निमा गे मिनी। तो ई डंडी जे अक्कुन एन निमन तेंगा लगदन ईद अयंग जिया लीला ता पहिला खंधा नू ई डंडिन सजका रई हाँ। तो एरा ई डंडिन इन्ना एन निमन तेंगा लगदन। डंडी गही भावन हूँ तनिक कुना एन बुझाबअना गही जिहुट ननोन और डंडी गही रागे हूँ निमन तेंगा चिआलदन। एरा ई डंडिन गा एन और हूँ निमन मेन्ताचका रअदन, मुन्दा इन्ना एन निमन अयंग जिया लीला ता जे कत्था रई अदी गही पर्पस नू ई वीडियोन कमना एन चाड़ बुझुरकन। एन्देर ना का निम्है बहुत कन्फ्यूजन मनी का डंडी गुट्ठी एका लीला ती और एका खंधा ती होचका रई। तो आंगे ना इन्ना एन निमन तेंगा चिआलदन का ई डंडी जे रई इदिन अयंग जिया लीला ता पहला खंधा नू सजका रई और ई डंडी जे रई ईद ओन्टे बेंजा डंडी हिके हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। इहाय रे अगुवाय रे अगुवा गे आयो, नेख़य गुसन बीसोय अगुवा। हाय रे अगुवा, हाय रे अगुवा गे आयो, नेख़य गुसन बीसोय अगुवा। ई चीरो चिलपी पोकोल किचिरी गे आयो, आसिम गुसन बीसोय अगुवा। ई चीरो चिलपी पोकोल किचिरी गे आयो, आसिम गुसन बीसोय अगुवा। तो एरा ई डंडी जे रई अयंग जिया गही लीला नू ई मतलब धयो जे रई और फुलो तंगियो जे रई, आर एड़ो झनर कत्था नू ता मझी एड़ो, मतलब कि आर एड़ो झनर तम्है मझी नू कछनखरनर का मतलब अगुवर गही, मतलब अगुवर ती आर एकासे असरा भरसा नन्नर का मतलब, हाय रे अगुवा, नेख़य गुसन बीसोय अगुवा, चीरो चिलपी पोकोल किचरी आसिम गुसन, मतलब बीसके अगुवा, यानी आर दुयो मुक्कर रअनर और कछनखरआलनर का मतलब एकअम कुकोयन अन्निम, मतलब, मलका एड़पा चाहे गरीब दुखिया एड़पा नू अमके बेंजा नीन धर्मेस गही रूपे नू डहरे एदआ लगदय और नेकअम कुकोय गही जिनगिन नीन अमके बुड़ाबआ, एन्ने लेखा आर एड़ो झनर कछनखरनर और ई डंडिन पाड़नर। मुन्दा इदिन आर एड़ो झनर हूँ दव कत्था नुम बआलनर और कछनखरआलनर। अन्नेम नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा नू हूँ, मतलब नम्है अयंग बंग जे मन्नर, मतलब, बेंजा मनी आ बारी ओक्कनर की पाड़नर, चाहे किचरी डबो बारी, चाहे पगा हेओ बारी हूँ ओक्कनर और आर मानी कत्थन कछनखरनर। और कत्था दिम एन्देर आर गही कत्था दिम डंडी गही रागे ले हुई और आर पाड़नर का मतलब, हाय रे अगुवा, हाय रे, नेख़य गुसन बीसोय अगुवा, चीरो चिलपी पोकोल किचरी, आसिम गुसन बीसोय अगुवा, यानी कि आर बआलनर का अगुवस गही दिम हुरमी नलख मनी का आस एका लेखा एड़पा नू कुकोय गे अगुवा मनोस। तो आर गही बअना गही कत्था रई का मतलब एकअम कुकोय गे नीन अगुवा मनदय अगुवा, तो दव लेकन एड़पा नू अगुवा मनके, दव लेकन आलस गुसन अगुवा मनके, दव लेकन धन खुर्जी एड़पा नू अगुवा मनके, मतलब इसन बाचका रई का चीरो चिलपी पोकोल किचरी आसिम गुसन बीसोय अगुवा, इसन किचरी डोडो गही कत्था एकला बाचका रई। मुन्दा अगर इदिन नाम जिया उल्ते होओत तो इसन किचरी डोडो गही गे भर कत्था मल मनी। मुन्दा इसन हुरमी लेखा कुक्कोसिन एरना खोजना, आस गही चाल चलन, आस गही एड़पा पल्ली, आस गही ओक्कना इलना और हुरमी लेखा ढिबा कौड़ी गही, खल उखड़ी गही कत्थन आलर जे रअनर डंडी गही रूपे नू तेंगना गही चिहुट नंजका रअनर। हाँ, तो एन घुक्तन का इवंदा बग्गे कत्थन नीम दव लेकन बुझुरकर और डंडी निमा गे दव लग्गिया और निमा गे तनी कुना हूँ ई डंडी जे रई निम्है परीक्षा गुट्ठी नू सहड़ा ननो आदिम एंगा गे ख़ंजपारो। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो नेरा गे।